अस्सलाम वालेकुम दोस्तों, जी तो मां आहियां मुंहिंजो मुमताज़ मौलाई। तो जी तो हिकिड़ी वीडियो आवाज़ टीवी तां हिकिड़ी मुंहिंजे ख्याल में कल्ह खां वठी हले पई, जंहिंमें वहीद हिकिड़े खां इंटरव्यू पिया वठनि को आवाज़ टीवी तां। हुन में उहो मूंखां पैसा थो घुरे ऐं पहिरियां त आवाज़ टीवी खे हिकिड़ो फर्ज़ु थिए थो, उहो आवाज़ टीवी क्या बल्कि हर चैनल खे त जॾहिं बि कोई अहिड़ो प्रोग्राम कयो वञे त आर्टिस्ट खे ॿुधायो वञे त हीउ सुवाल तव्हां खां कयो वेंदो, हुन जो जवाब जे लाइ तव्हां प्रिपेयर रहिजो। अचानक हिकिड़ो मां सुतो पियोसि, मूं ॾे नई ॻाल्हि आई ऐं ही वहीद मुंहिंजो भाउ आहे। वहीद खां मूंखे कोई बि इख़्तिलाफ़ न आहिनि। हुनखे मूंखां तकलीफ़ आहे त अलाह पाक हुनखे ख़ुशि रखे वरी बि, ऐं मुंहिंजी ज़िलत में जेकॾहिं हुनखे ख़ुशी बि मिले थी त वरी बि मूंखे ख़ुशी थींदी। त कंहिंखे तकलीफ़ ॾियण सां कंहिंखे ख़ुशी मिले त मुंहिंजे ख़्याल में उहा ख़ुशी वॾी अहमियत रखंदी आहे। ऐं मां पंहिंजी ज़िंदगी में ख़ुशि आहियां ऐं इन नंढनि ॻाल्हियुनि सां इहे सालनि खां थींदियूं रहंदियूं आहिनि। मूंसां छा पर वॾनि आर्टिस्टनि सां थियनि थियूं, घणनि आर्टिस्टनि सां थींदियूं आहिनि इहे मसइला मसाइब। उन जे लाइ को मसइलो कोन हूंदो आहे। नाज़ेबा वीडियो बि ईंदियूं आहिनि कि छा ईंदा आहिनि फ़नकारनि जे लाइ, वीचारनि जे लाइ। फ़नकार नंढड़ो वीचारो सवलो आहे न, ग़रीब आहे, कंहिं ॿिए जे लाइ न रखंदा आहिनि। त उन वीडियो में इहे पैसा वहीद मूंखां के घुरे थो त मां हुनखे चवां थो मूं वटि यार पैसा न, हाल फ़िलहाल मुंहिंजे खीसे में इहे पिया आहिनि। ऐं मुंहिंजो जेको आहे सो मां एतिरी हद ताईं माना हुन खां ॻाल्हि कयमि त मुंहिंजी नंढड़ी ऑपरेशन हुयो त उते के मुंहिंजा हॉस्पिटल में के पेमेंट जेका ई त हाल फ़िलहाल लॻी चुकी हुई त मां हुनखे उहा ॻाल्हि कई आहे। त उहा ॻाल्हि बि हुननि माना अहिड़ी ॻाल्हि बि वायरल कई आहे मुंहिंजी वीडियो ते, आवाज़ टीवी कई आहे, अञा वहीद हिकिड़े साहब कराई आहे। पर अल्लाह पाक तव्हां ख़ुशि रखे, कंहिं आर्टिस्टनि जी दिलि न रखंदो। तव्हांजा चैनल असां आर्टिस्टनि सां गॾु आहिनि, असां आहियूं त तव्हां बि आहियो। अॼु ॾिसो हीउ दौरु कहिड़ो पियो हलो, अॼु हर माण्हू जंहिं वटि मोबाइल आहे उहो चैनल जो मालिक आहे। मुंहिंजे लाइ सभु सिंधी चैनल क़ाबिल एतिराम आहिनि, पर मूंखे ॾुख ज़रूरु थियो आहे इन वीडियो छॾण जो। बहरहाल अल्लाह पाक हुननि खे ख़ुशि रखे। मूंखे तज़लील ॾियण सां हुनखे ख़ुशी मिले थी त अल्लाह पाक वरी बि हुननि खे ख़ुशि रखे। थैंक यू सो मच।